सुप्रीम जुडिशल काउंसिल में वकील सरदार सलमान अहमद डोगर चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान ऐं ॿियनि जजनि ख़िलाफ़ रेफरेंस दाख़िल कयो वियो। रेफरेंस में चीफ जस्टिस उमर अता बंदयाल, जस्टिस एजाजुल हसन, जस्टिस मुनीब अख्तर ऐं जस्टिस सैयद मुज़ाहिर अली नक़वी ख़िलाफ़ दाख़िल कयल शिकायत ते अदालती बदइंतज़ामी जो इल्ज़ाम लगायो वियो आहे। दरख़्वास्त गुज़ार सुप्रीम जुडिशल काउंसिल में 2 सेप्टेम्बर 2009 ते जारी कयल ज़ाब्ता अख़लाक़ जी मुबैना भञकड़ी ते सुप्रीम जुडिशल काउंसिल में दाख़िल रेफरेंस खे बुनियाद बणायो आहे। रेफरेंस में इल्ज़ाम आहे त चइनि जजनि ज़ाब्ता अख़लाक़ जी आर्टिकल 3, 4, 5, 6 ऐं 9 जी भञकड़ी कई आहे। दरख़्वास्त गुज़ार मौक़िफ़ इख़्तियार कयो त सुप्रीम कोर्ट में जजनि जी मुक़ररी में चीफ जस्टिस जी सवाबदीदी सनॉट ऐं असूल जी भञकड़ी आहे। वकील सरदार सलमान अहमद डोगर अदालती रेफरेंस जी जाच लाइ मुतबादिल सुप्रीम जुडिशल काउंसिल जोड़ण जी तजवीज़ ॾिनी आहे। हुन चयो त अहिड़ो को बि जज बेंच जो हिसो नथो बणिजी सघे जेको पंहिंजे ख़िलाफ़ रेफरेंस जी ॿुधणी करे रहियो हुजे। दरख़्वास्त गुज़ार इस्तदा कई त सुप्रीम जुडिशल काउंसिल खां इंक्वायरी करे सदर चइनि जजनि खे उहिदनि तां बरतरफ़ करे।